कइसे गा भैया? हाँ, का होगे रे? सुने हंव तुमन सिरपुर जात हव गा? अरे कोन बता दिस तोला सिरपुर जावत हे कहिके रे? वइसने तो सुने हंव। अरे नइ जात हन रे। अरे हाँ, मत जाहू भैया, हमर वीडियो मुडियो नइ बनय, एक तो होली आने वाला हे। अरे नइ जावन रे, त टेंशन काबर लेवत हस? हाँ ले ठीक हे, तो मैं घूमे बर जात हंव। चल बेबी ल इही मेर सुता देवत हंव, अउ यामू ला देखत हंव तैयार होय कि नहीं। अरे यामू, तैयार हो गेस? हाँ, बस एक कंघी बस करन दे। अरे जल्दी तैयार हो, छोटे आही ना त हमन ला जावन नइ दिही फेर। हाँ, ये तो हो गे हंव बस। ले ठीक हे, मैं गाड़ी निकालत हंव। चल तैयार तो हो गे हंव, अब गाड़ी निकालत हंव। अरे भैया, कहाँ जात हे रे? रुक तो पूछन दे ला। कहाँ जात हस गा? कहीं नहीं, हथबंद जात हंव। हथबंद जात हव? ले ठीक हे त, ले जात हंव मैं। अरे भाभी भी जात हे, रुक तो पूछन दे कहाँ जात हे इमन मन। अरे भाभी, तैं कहाँ जात हस? हमन ह सिरपुर जाथन गा, तोर भैया मत बताबे किहिस। अइसे बात हे, रुक बतात हंव अभी ओला। अरे हो गेस तैयार? हथबंद जावत हंव कहाथे, सिरपुर जावत। Sorry, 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 sorry. इसके बाद मोला झूठ झन बोलबे भैया, बता देत हंव। कैसे कैसे लोग रहते हैं।